बहुत ही दवले कत्था रई कि इन्ना कमले कुड़ू लोहरदगा पद्दा गही धरती नू धर्मेसिन सारना एड़पा शाखा नंबर 39 बना लगी रई। एदा बेद्दोन धर्मेसिन अरा चाला आयोन सारना एड़पा जो बना लगी रई, बहुत ही भव्य तरीका से इन्ना बना लगी। और धर्मेसिन सारना एड़पा गही आयोगर, बाबागर और होरमर अक्कुन दवले से होरमर मिलजुल के एम सारना एड़पा गही झंडा इजताचकम। एड़पा पूजा मंजा और एड़पा पूजा के बाद में चूल्हा हूँ पूजा मंजा। इसलिए चूल्हा पूजा जरूरी रई कि ना चूल्हा नू नम्है आलर साफ सफाई में दम्मन उइना से बहुत सारे चूल्हा जो देवता रई आद खुशी मान मने और आशीर्वाद मान चिआ, अदिन ठीक नना गे चूल्हा पूजा मंजा, गौशाली पूजा मंजा। गौशाली नू लोग लक्ष्मी नाम उइदत, लेकिन या इतना इतना खतरे दा। लोग लक्ष्मी उइदत, लेकिन अदिन थोड़ा सा मेंटेनेंस मा नन्दर, साफ सफाई मा नन्दर, से ले अस्तिक नाराजगी मनी, से ले दुख तकलीफ बरी, से ले अदिन ठीक नंजकम और अक्कुन एम होरमा मिलजुल के अक्कुन पूजा ननर करदम, झंडा इजता है। जय जय चाला आयो, एम होरमर मिलजुल पूजा ननाला, पूजा ननाला, जय चाला आयो। मुस्कुराते हुए अंदर से और बाहर से हर जगह से हंसमुख होते हुए सुंदर भाव से हम सभी लोगों अभी पूजा करेंगे। हे सात